बिना संत समागम के, और बिना संत समागम, और बिना संत समागम के स्वरूप इसके समान कोई दूसरा और कोई नहीं है। हम चाहते हैं कि आपका समागम बना है इस मंच पर, आप और हम राम कथा में जुड़ जाएं और हमारा मन हरि भक्ति में लग जाए। इसी भावना के साथ हम यह मंच, माइक, सुरता समाज सादर समर्पित करने जा रहे हैं और हमारी भावना आपसे जुड़ी हुई है। और निश्चित रूप से आप मंच की मर्यादा से भली भांति परिचित हैं। ये विद्युत के तीन बल्ब जल बूझ करके आपको मंच की मर्यादा से बांध करके रखेंगे। हरी बत्ती के साथ इस मंच पर आपको कथा प्रसंग पर प्रवेश करनी है और पीली बत्ती के साथ 5 मिनट का शेष संदेश पाना है और लाल बत्ती के साथ सादर विदाई प्रदान करना है। लीजिए, सादर समर्पित है। जय जय श्री राम। बोलिए राजा रामचंद्र की जय। छत्रपति हनुमान जी महाराज की जय। सभापति तुलसीदास जी महाराज की जय। वर्णामर्थ संघानाम रसानाम छंदसामपि। मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना, गुण गावौ सिया राम के। श्री हनुमत होहु सहाय। गुरुपद शीस नवाई के, धरूं हृदय मा ध्यान। श्री रामचरित वर्णन करूं, शक्ति करो प्रदान। बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ, परम पवित्र परम आदरणीय ग्राम पेंड्री के पावन पवित्र भूमि, अपन जीवन के सार ममता ला निछावर करे बर, सार ममता लुटाए बर हम सबके बीच, हम सबके करीब बैठे जतेक भी ग्राम पेंड्री के मातृशक्ति हो, सबला साष्टांग दंडवत प्रणाम। अपन जीवन के सार अनुभव बांटे के बहाना से यहाँ बैठे जतका भी पिता तुल्य आदरणीय श्रेष्ठ ज्येष्ठ वरिष्ठ जन मन बैठे हो, सबला साष्टांग दंडवत प्रणाम। ये दुनिया और देश के भार ला अपन कांधा में लेके चलइया ग्राम पेंड्री के नौजवान युवा साथी, संगे संग राखी पुन्नी के दिन ला जोहत बैठे मोर बहिनी मन ला के मया दुलार लेवत, और छोट छोट कुन भविष्य, जेन ही पेंड्री गांव भविष्य आय, इही भारत देश के उत्तराधिकारी आय, अइसन छोट छोट कुन भविष्य मन ला, छोट छोट कुन लइका मन ला मया दुलार देवत, हृदय से बहुत बहुत नमस्कार, प्रणाम निवेदित करन। आयोजन समिति से जुड़े हुए जतका भी ऊर्जावान आदरणीय आत्मीय जन हे, सबला प्रणाम। प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूप से जेन जेन भी ग्राम पेंड्री के ये मंच से जुड़े हुए सजाए बर, वो सबला साष्टांग दंडवत प्रणाम। ध्वनि विस्तारक यंत्र के माध्यम से हमर आवाज ला जन जन तक, घर घर तक पहुंचइया ध्वनि विस्तारक यंत्र के जेन संचालक भैया, वहू ल साष्टांग दंडवत प्रणाम। संगे संग मंच के उद्घोषक आदरणीय मंच संचालक भैया ला भी साष्टांग दंडवत प्रणाम। और वीडियो रिकॉर्डिंग के माध्यम से ना, कौन से यूट्यूब में चैनल नहीं जानों मैं हा, पर वीडियो रिकॉर्डिंग करके जन जन तक, घर घर तक पहुंचइया वीडियोग्राफर हमर भैया ला भी साष्टांग दंडवत प्रणाम। और साष्टांग दंडवत विशेष रूप से प्रणाम हे भोजन व्यवस्था में जेन जेन भी भोजन प्रसादी के व्यवस्था से जुड़े हुए सबला, आत्मीय आदरणीय जन मन ला साष्टांग दंडवत प्रणाम निवेदित करत, आओ जुड़थन कथा प्रसंग के संग। तुलसी के श्रृंगार मानस परिवार चारभाठा राजिम के निराबोध लज्ञानी लइका मन के संग आप सब ला हम साष्टांग दंडवत प्रणाम करत गोसा प्रसंग में जुड़बो। आप सब सीधा चलो लंका कांड से अयोध्या कांड की ओर पुनः। काने खोरे कुबरे कुटिल कुचाली जानी, तिय विशेष पुनि चेरी भरत मातु मुस्कानी। जी हाँ, अयोध्या कांड दोहा क्रमांक 14 में मंथरा माता के प्रसंग आय। मानस में बाबा तुलसी जो है 27 नारी के पात्र के उल्लेख करिन। 27 नारी पात्र में बाबा तुलसी 16 नारी पात्र अइसे हे जेकर खूब प्रशंसा करिन, और चार नारी पात्र अइसे हे जेकर खूब निंदा करिन, और सात नारी पात्र के लिए बाबा तुलसी मौन रहिन। मोर हिस्सा के जेन पात्र हे वो कोनो प्रशंसा के योग्य नहीं हे। काबर? कभू कभू काकरो घर झगड़ा हो जाथे ना, लड़ाई विवाद हो जाथे ना, अब जेन विवाद करा रहिथे, वो महिला बर उपमा दिए जाथे, ये औरत बड़ा बेकार हे गा, बड़ा बेकार औरत हे, मंथरा प्रवृत्ति के हे, अइसे कथे। मंथरा झगड़ालू प्रवृत्ति के हे, मंथरा प्रवृत्ति के हे, अइसे की उपमा दिए जाथे। वो माता मंथरा के प्रसंग ला मैं आप सबके बीच में रखे बर जात हूँ। समाज में दू प्रकार के नारी होथे दाई, एक सृजक नारी और दूसरा विध्वंसक नारी। सृजक नारी के लिए कहे जाथे का कि समाज में जतका भी कामयाब पुरुष हे, हर कामयाब पुरुष के पीछे एक नारी के हाथ होथे। वो नारी चाहे माँ हो, वो नारी चाहे बहिनी हो, या वो नारी हो सकथे हमर धर्म पत्नी हो, हर कामयाब पुरुष के पीछे एक नारी के हाथ होथे। एकर ठीक विपरीत विध्वंसक नारी के लिए कहे जाथे का कि ये नारी घर परिवार ला तोड़ने वाली है, बाप और भाई के नाम ला डुबोने वाली है, कुलटा है, कुलक्षणी है, अपशकुनी है, नाना प्रकार के जो है उल्लाहना वो नारी ला, वो नारी पात्र ला झेले लागथे। अउ जे नारी पात्र के मैं चयन करे हूँ, वो भी कोनो अच्छा पात्र नो आय, ओला हम अच्छा नजर से नहीं देखन। फिर भी एक दृष्टिकोण से सोचन, माता मंथरा यदि नहीं रहती, माता मंथरा यदि नहीं रहती त राम कथा तो इकर सिरा गे रहिन गा। भगवान राम सुंदर ढंग ले माता सीता ल बिहाव करके लानतीन कहाँ, अयोध्या में, है नी? राजपाट करतीस, राजा बनतीस, राजपाट लातीस, मने खातीन, कहातीन, कहानी पुर जतीन दई, है? काया ढम ढम फट फट करे के जरूरत रहिन गा, कुछु करे के जरूरत नहीं रहिन हे। उही कर राम कथा सिरा जतीस। अइसने ढंग ले हमन दू तीन तीन दिन के आयोजन में नहीं भिड़े रहतेन, पेंड्री वाला मन फोकट अबे घर कुरिया काम ल छोड़ के। पर बाबा तुलसी ह राम कथा ला आगे बढ़ाना रहिन हे, अउ राम कथा ला आगे बढ़ाए के सेती से स्वयं माता मंथरा सामने आइन अउ राम कथा बढ़ाए बर अपन सहयोग दिन, सहायता करिन। अउ ये प्रसंग के माध्यम से बाबा तुलसी तीन युग के कथा ला रखे हे, एक त्रेता युग के कथा, द्वापर युग के कथा अउ तीसरा सतयुग के कथा। ये तीनों युग के कथा के संग हम जुड़बो, प्रस्तुत प्रसंग के संग जुड़बो। अउ निवेदन करूं, आज के बाद में जेन हमर समाज में बहुत सारा अइसे पात्र हे, जेन संवेदना के पात्र हे, जेन प्रेम के पात्र हे, जेन दिव्यांगजन पात्र हे, जेला हेय के दृष्टिकोण से देखथन, जेला हकाल देथन, जेला हम निकृष्ट दृष्टिकोण से देखथन, आज के बाद ये प्रसंग सुने के बाद आप सबके नजरिया अउ दृष्टिकोण बदलही। अइसे ये भाव लिए प्रसंग में प्रवेश करबो, पर ठीक पहिली भगवान श्री गणपति की वंदना ला हम सब करन। ये कहत कि मन के शब्दों को कर्म में प्रकट करता मांगलिक अवनेश है, मन के शब्दों को कर्म में प्रकट करता मांगलिक अवनेश है, और उन्हीं कर्मों के कार्य को निर्विघ्न पूरा करता भगवान श्री गणेश है। तो आओ, चलथन तन मन प्राण सहित भगवान श्री गणपति जी के वंदना के संग। और निवेदन करूं, ये जेन गणपति वंदना है, ये हमन मार्केट से उठाए हुए गणपति वंदना नहीं गात हन, ये हमर स्वरचित गणपति वंदना है, जेला भाई देवानंद साहू जी लिखे हैं। और हम आप सबके बीच में, हम ये कहन कि दूसरइया बार आप सबके बीच में हम परोसत हन, ये भाव के संग जुड़थन भगवान श्री गणपति के वंदना के संग। बोलिए राजा रामचंद्र की जय। ये गौरी के ललना, करत हौं वंदना। ये गौरी के ललना, करत हौं वंदना। जय हो गजानंद जय हो, ये गौरी के ललना। विघ्न विनायक जय हो, ये गौरी के ललना। जय हो गजानंद जय हो, जय हो गजानंद जय हो, जय हो गजानंद जय हो, जय हो गजानंद जय हो। गौरी के ललना, करत हे सबके बनाए, तैं हा काज सबके सवारे। जय हो गजानन जय हो, गौरी के ललना। विघ्न विनायक जय हो, गौरी के ललना। रिद्धि सिद्धि तोरे जावय डोलावय, संत करे नित सेवा। संत करे नित सेवा गजानन, संत करे नित सेवा। बीच सभा में आके गजानन लाज रख लो देवा। लाज रख लो देवा गजानन, लाज रख लो देवा। गावय तुलसी के सिंगार, आके तोरे ये दुआर। गावय तुलसी के सिंगार, आके तोरे ये दुआर। जय हो गजानन जय हो, गौरी के ललना। विघ्न विनायक जय हो, गौरी के ललना। गौरी के ललना, करत हँव वंदना। गौरी के ललना, करत हँव वंदना। जय हो गजानन जय हो, गौरी के ललना। विघ्न विनायक जय हो, गौरी के ललना। गौरी के ललना, गौरी के ललना, गौरी के ललना। जय हो गजानन जय हो, ये गौरी के ललना, ललना। बोलिए गजानन स्वामी की जय। आओ, विश्व साहित्य के धरोहर कालजयी ग्रंथ श्री रामचरित मानस के हम आप सब चर्चा करन। अयोध्या कांड दोहा क्रमांक 14 के, जहां बाबा तुलसी लिखथे, काने खोरे कुबरे कुटिल कुचाली जान, तिय विशेष पुनि छेरी भरत मातु मुस्कानी। काना, लंगड़ा, कुबड़ा मन ला कुटिल और कुचाली जानना चाहिए। वहू में खास करके स्त्री और खास करके दासी, इतना कहिके भरत के जेन महतारी रिहिन हे माता कैकई, वो मुस्कुरा दिन। ये मोर बांटा के जेन प्रसंग हे, ओकर सीधा और सरल शब्दार्थ हे। आओ, अब भावार्थ की ओर हम सब प्रवेश करबो। प्रस्तुत प्रसंग हम सब के लिए केवल रामचरित मानस पूरा केवल सुने के ग्रंथ नो आय दीदी, केवल सुने के ग्रंथ नो आय, ना केवल पढ़े के ग्रंथ आय। रामचरित मानस तो जीवन दर्शन ग्रंथ आय, जीवन दर्शन ग्रंथ आय। छत्तीसगढ़ी देहाती भाषा में कहव ना तो एक दर्पण आय। अब दर्पण के का बूता? गोठियाए के। अब तुमन कहू, कइसे ढंग के दर्पण गोठियात होही दई, अइसे कहिके। त मैं बतात कइसे गोठियाथे तेला। सुबह बड़े फजर ले उठ जा अउ दर्पण कर खड़े हो जा, तहन दर्पण गोठियाना चालू। अई, ठिकली टेड़गा गे बड़ी, सोझिया ले ना। बुलबुल अइसे घूम के हाथ डान जाके फंस गे, सोझिया ओला। हैं? वो दर्पण गोठियाए के चालू करथे, तहन अपन जेन श्रृंगार रथे, टिकली ल सोझिया लेथन, अपन चुंदी मुड़ी ल हम सजा लेथन, संवार लेथन। पर मैं निवेदन करूं, जेन जेन ला अपन चरित्र सुधारना हे, वो कांच के दर्पण देखो, और जेन जेन ला अपन चेहरा सुधारना हे, वो कांच के दर्पण देखो, और जेन जेन ला अपन चरित्र सुधारना हे, वो मानस दर्पण ला देखो। पर हाँ, जीवन में चित्र के नहीं, चरित्र के पूजा होथे, जीवन में चरण के नहीं, आचरण के पूजा होथे। जीवन में यदि कांच के दर्पण ला देखबे ना, तो मन में काम जागथे। कइसे काम जागथे? मान लो जाए पेंड्री कोनो बहिनी हा ताजा ताजा ब्यूटी पार्लर निकले हे, का फेशियल, का मसाज, धागा मागा सब खिंचवा के निकले हे। अब वो कोनो दर्पण करा खड़े हो, वो बपरा मन हा खुद दुख पाथे, खुद तक खुद दुख पाथे। खुद तकलीफ पाथे। अब नेत्र नहीं दिखे त दुनिया संसार ला नहीं देख पाए नहीं गा, त खुद दुख पाथे। पर जेकर बाह्य रूप से, आंतरिक रूप से आँखी नहीं दिखे, ते पूरा समाज ला दुख पहुंचाथे। जेकर आंतरिक हृदय के आँखी मुंदा जा रथे ते। एक झन डोकरा ला वइसने अंधरौटी आय दीदी। है, एक झन उसने अंदर के भितरौंधी के आँखी मुंदा गे, एक झन डोकरा अंधरौटी आय। अंधरौटी अवई काला कथे जानथो वो? अंधरौटी अवई काला कथे, कथे वो रात में नहीं दिखे तेला, है नी? मतलब दिन मान दिखथे, जइसे रात होथे, अउ ओला नहीं दिखे। हमन नहीं जानत रहेन, वो रामायण में जब आए जाए चालू करेन तब जानेन। जब अंधरौटी उही ल कथे जे रात में नहीं दिखे तेला। एक झन उसने डोकरा ला अंधरौटी आय, ओला कोई कहि दे ना, ये अंधरौटी, अइसे कि डोकरा भड़क जाय, ओला अंधरौटी कथो रे। अइसे कि नैन दोष कोई ना कहे, विविध बनावत बात, मोर तो आँखी दिखथे रे, काबर मोर अंधरौटी, अंधरौटी कहि भड़कात हो, अइसे डोकरा भड़क जाय वो। वो बोकरा के इही बूता रहय, सांझ कर ले, जतका अपन काम रहय, सब ल निपटा ले, अउ जइसे सांझ होय, बेर ढले, अपन घर में खुसर जाय वो, खाय पिए अउ सूत जाय। ये ओकर रोज के बूता रहिस हे। एक दिन उसने समधी घर जाना हे कि निकलिस वो साइकिल में, अपन घर सियनहिन ल किहिस, वो कोट ल मोर निकाल के दे वो, नावा धोती ल दे, बंगाली ल दे, अइसे किहिस वो। पहिन पुहना के साइकिल में बढ़िया निकलिस वो। अब साइकिल में जात हे, जात हे, जात हे, साइकिल बेईमान धोखा दे दिस दीदी बीच में। धोखा दे दिस, साइकिल के ट्यूब टायर भ्रष्ट। अब अइसे गांव रहय, जे गांव भ्रष्ट हो रहे, ते गांव ह ट्यूब मिले, टायर मिले। अब वो साइकिल स्टोर वाला ह पहिली ट्यूब टायर ले बर बालोद गिस, बालोद ले आइस त ट्यूब टायर लगइस, तब तक से दिन बुड़ो बुड़ो हो गे दीदी। डोकरा मन में सोचत हे, सांझ ले लहुट जाहूं यार, 4 बजत ले, अइसे कि मन में सोच के निकले रहेंव। दिन तो हिचे बुड़ो बुड़ो होत हे, का किया जाए? घर जाहूं ते दिन बुड़ी जही, घर दुरिहा हे। एकर ले अच्छा समधी गांव तीर हे, समधी गांव ही जाए जाए, अइसे कि रफ्तार चलाए के चालू करिन। रफ्तार चला, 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 चला गिस, जइसे गांव पहुंचिस, दिन बुड़ गे दीदी, दिन हा बुड़ गे। अब अटकरत गली में पहुंच गे, अटकरत गली में पहुंच गे, घर ल नी पाय। अब कोनो पूछतिस, कदे करे गा, फलाना घर हे, समधी घर हे, अइसे कि, त बता देतिस। पर अभिमानी व्यक्ति जेकर अंदर के आँखी मुंदा गे हे, ओकर हित बैगुन आय कि कोई पूछना उचित नहीं समझे। वो कोठ म ला तमरत हे, इहिच करा तो रिहिस समधी घर, अरे कहाँ गे, कहाँ गे, अइसे हे। छानी परवल टमरत रहय, इहिच करा तो रिहिस समधी घर, अइसे। ओतकी देर घर वाला समधी महाराज निकल गे, अरे आव, आव समधी महाराज, अब्बड़ सांझ कर डरेव भाई, अब आते सोझ घर में नहीं आते हो गा, वहाँ छानी परवल टमरत हो, अइसे किहिस गा, छानी परवल टमरत हो, अइसे किहिस। तब तो बता देतिस दीदी, नहीं दिखे अइसे कि, तब का कहे जानथो? समधी, आवास आवास नहीं आहे त का होइस? घर पुराना हे त का होइस? छानी के पड़वा बने मजबूत नहीं हे, हवे त नहीं, तेला देखत हों, अइसे कहे वो। जन मन उही बनाल जाही तइसे। मया के मारे समधी बेचारा हाथ धर के लेगिस, गोड़ हाथ धोइस, चाहा पानी पीस, ओकर बाद में खाए पिए के बेरा हो गे दीदी। समधिन बिचारी, बेटा बहू रायपुर में रथे। समधिन बिचारी हा बढ़िया दार भात साग रांधिस, संगे संग लिज्जत पापड़ फोरे रहय दीदी। पीढ़ा पोता लग गे। समधी बिचारा हा हाथ ला धर के बइठारिन। खाना हा पोरसा गे। थारी ल पोरस डरिस घर वाला कर, ओकरो करा। अब ओला पताच नहीं हे, काबर दिखे नहीं। पचत नहीं, दिखे नहीं। अब एक घर वाला खाए के चालू कर दिस, आधा ल खा डरिस। अब वो देखतेच हे, वो देखतेच हे। घर वाला किहिस, "अरे समधी महाराज, खाए के चालू करो ना गा, 5-5 मिनट हो गे अइसे।" तब तो बता देतिस दीदी, नहीं दिखे कि, तब का कहे जानथो? समधी, जे परमात्मा हमला भोजन दे हे, ओला कम से कम 5 मिनट याद कर लेना चाहिए कि वाह रे, अइसे खुश हो गे समधी। है? परमात्मा ल याद कर लेना चाहिए कि, है नहीं? अब एक घाव खाइस दीदी, ओकर बाद में ओतकी देर खात हे, खात हे खवई ला, चालू करिस खाए के, ओतकी देर दू ठन भोक्को बिलई आके ओकरे थारी में दत गे। हैं? दू ठन भोक्को बिलई आके थारी में दत गे। अब वो दिखतिस त खेदतिस गा, घर वाला कथे, हाथ उत कहित कहो समधी, बड़े बड़े भोक्को बिलई आके तोरे थारी में दत गे। तब तो बता देतिस नहीं दिखे कि, तब का कहे जानथो? समधी, संसार के जतका जीव हे, सब में परमात्मा के वास हे। खान दे रे भाई, का खवई ते खात हे, अइसे कि, है नहीं? घर वाला कथे, "वाह रे समर्पण, वाह रे समर्पण" कि। है नी? अब मने मन कहात, "अब अही चाल दे दूं," अइसे कहात अंदरोटी वाला, "अब अही चाल दूं पक्का," अइसे कहात, है नी? अब एक घांव सिरा गे। अब घरवाली समधिन बिचारी पुरसना लानिस दीदी, अब पुरसना लानिस त पुरसना ल देत गिस गा। देत, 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 सबो ल उलद डरिस। अब वो बिचारी हा यहाँ कर ले हाथ ले इशारा करतिस, देखतिस, अब हक ले मुंह घूंघट ल डालिस। पहिली के बात हे ना, पहिली के बात, पहिली के बात। आजकल के होतिस त घुसर देतिस, है नी? पूरा ससुर ला भैया कहि देतिस, बांचबे ते। त आजकल के होतिस त घुसर देतिस। यहाँ कर ले करे हे, भात ढारत भले ढार डरिस, पूरा ढरा गे। अब वो घर समधी कहीं नहीं कहाय, कइसे कहीं नहीं कहाय दई, कहीं नहीं कहाय कहिके चम्मच अउ प्लेट ल अइसे ठुक ले बजाइस हे, है नी? ये बिलई फेर आगे, कइसे उल्टा हाथ घुमाइस, रटाक ले।